శ్రీ మహాగణాధిపతి శ్రీ గురుగోనం శ్రీ శంకరాచార్య విరచితమైన గణేష పంచరత్న స్తోత్రం ఇది పఠించిన విన్న మనము అన్ని పాపాల నుండి విముఫ్లమవుతాము గణేష్డు గణనాయకుడు ఇతడు మన దరిద్ర బాధలంతా తొలగిస్తాడు తర్వాత ఆ పదల నుండి కాపాడుతాడు కాబట్టి దీన్ని ప్రతిరోజు వింటే చాలా మంచిదని చెప్తాను మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ గణేష పంచరత్న సదా విముక్తి సాధకం కళాధరావతం విలాసలోక రక్షకం अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नमामि नमामितं विनायकम् न भीकरं, नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं नताधिकापदुद्धरम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाशये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरे तरोदरं वरं वरे भवक्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरम् उदाकरं यशस्करम् मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनातिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयाधिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्दनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनं तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं <laughs> महागणेशपञ्चरत्नमादरेण योऽन्वहम् जल्पतिप्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगताम् अदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समीहितायुरष्टभूतिमभ्युवैति सोचिरात् यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवालम्बोदर नमोऽस्तु ते दे। सर्वं श्रीशिवार्पणमस्तु